हमारे झारखंडी भाइयों एवं बहनों, छात्र छात्राएं, सबको मेरा जोहार। भारत सरकार ने आप सब लोगों को वापस झारखंड में आने की अनुमति दे दी है। अब हमारा ये दायित्व बनता है कि हम आपको कैसे झारखंड लेके आएं। हमने छात्र छात्राओं के लिए, विभिन्न राज्यों में फंसे हुए मजदूरों के लिए हमने कार्य योजना तैयार कर ली है और मजदूरों को लाने का कार्य अब अंतिम चरण पर है। आप सुनेंगे अखबारों के माध्यम से, टीवी चैनलों के माध्यम से, फेसबुक, ट्विटर के माध्यम से, अन्य सूचना तंत्र के माध्यम से कि झारखंड ने जो लगातार हमारे बाहर फंसे हुए झारखंडियों के बारे में केंद्र सरकार के साथ हम लोग आपको यहाँ लाने की मांग कर रहे थे, अंतोगत्वा हमें ये अधिकार प्राप्त हुआ आपको वापस लाने का। आप घबराएं नहीं, बहुत जल्द झारखंड की व्यवस्था आपके घरों तक पहुंचेगा, आप तक पहुंचेगा और आपको सकुशल सुरक्षित झारखंड लेके आएगी। ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱱ ᱛᱮᱞᱮᱝᱜᱟᱱᱟ ᱨᱮ 1200 ᱴᱤ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱚᱠᱰᱟᱣᱩᱱ ᱤᱠᱟᱹᱛᱮ ᱚᱲᱟᱜ ᱵᱟᱠᱚ ᱨᱩᱣᱟᱹᱲ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱩᱱᱠᱩ ᱚᱲᱟᱜ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱥᱮᱴᱮᱨ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱛᱮᱦᱮᱧ ᱦᱟᱭᱫᱨᱟᱵᱟᱫᱽ ᱠᱷᱚᱱ ᱨᱟᱸᱪᱤ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱥᱯᱮᱥᱟᱞ ᱴᱨᱮᱱ ᱪᱟᱹᱞᱩ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱴᱨᱮᱱ ᱛᱮᱦᱮᱧ ᱦᱟᱭᱫᱨᱟᱵᱟᱫᱽ ᱞᱤᱝᱜᱚᱢᱯᱟᱞᱞᱤ ᱠᱷᱚᱱ ᱥᱮᱛᱟᱜ 4:30 ᱵᱟᱡᱮ ᱠᱷᱩᱞᱟᱹᱣ ᱟᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱛᱮᱦᱮᱧ ᱧᱤᱫᱟᱹ 11 ᱵᱟᱡᱮ ᱛᱮ ᱨᱟᱸᱪᱤ ᱦᱟᱴᱤᱭᱟᱭ ᱛᱤᱭᱟᱹᱜᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱴᱨᱮᱱ ᱫᱚ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱢᱩᱠᱷᱭᱚᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱦᱮᱢᱚᱱᱛ ᱥᱚᱨᱮᱱ ᱟᱹᱯᱤᱞ ᱛᱮᱜᱮ ᱱᱚᱣᱟ ᱴᱨᱮᱱ ᱫᱚ ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚ ᱪᱟᱹᱞᱩ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱟᱹᱰᱤ ᱟᱹᱰᱤ ᱥᱟᱨᱦᱟᱣ ᱥᱟᱨᱱᱟ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱯᱟᱦᱴᱟ ᱥᱮᱱ ᱠᱷᱚᱱ ᱡᱮ ᱩᱱᱠᱩ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱲ ᱚᱲᱟᱜ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱥᱮᱴᱮᱨ ᱦᱚᱪᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ᱾ ᱞᱚᱠᱰᱟᱣᱩᱱ ᱰᱮᱴ ᱞᱟᱦᱟᱭᱮᱱᱟ 17 ᱢᱟᱭ 2020᱾ ᱞᱚᱠᱰᱟᱣᱩᱱ ᱰᱮᱴ ᱞᱟᱦᱟᱭᱮᱱᱟ 17 ᱢᱟᱭ 2020᱾ ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱮ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱧᱮᱞ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱞᱚᱜᱚᱱ ᱢᱟᱪᱷᱟᱛᱮ ᱥᱟᱨᱱᱟ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱤᱭᱩᱴᱩᱵᱽ ᱪᱮᱱᱮᱞ ᱥᱟᱵᱥᱠᱨᱟᱭᱤᱵ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ, ᱥᱮᱭᱟᱨ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ ᱟᱨ ᱞᱟᱭᱤᱠ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ᱾ ᱢᱟ ᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ᱾